पोखरी भितरु आसुछि विकटाल शब्द घु घु गर्जन रे प्रकंपित हेउछि अंचल। बौद्ध जिला हरभंगा ब्लॉक महली कपड़ा गाँ लोके भयभीत अवस्था अछंती। घंटाए कि 2 घंटा नुहे राति अधरु सुबुछि भयंकर गर्जन। महली कपड़ा पंचायत संकुरी गाँर मोहन साही निकटरे थिबा एक पोखरी भितरु भयंकर शब्द आसुथिबा गाँ लोक कहउछंती। पोखरी रे पानी कम रहिछि, केवल अनाबना गछ रहिछि। राति अधरु ए जाए भयंकर शब्द हेउथिबारु एहाकु नै गाँ लोकंक मध्यरे भयर वातावरण सृष्टि होइछि। पाखरे छोट पोखरी अछि। पोखरी ठारे राति 12टार गोटे शब्द होउछि, जोटा शब्दटा छाती भयंकर, छाती कान पूरा भयंकर लागुछि। आउ जदि गवर्नमेंट तरफ किसी प्रतिकार करे जाए ताहले आमे समस्त खुशी हो। बंध पोखरीटारे गोटे साउंड होउछि, मेसीन ठार मेसीन वाला गोटे साउंड सो सो होउछि, छोट छोट होउछि, किंतु सेटा बंद जाउछि। दिन 12 दिन 10 होला, किंतु समस्त आसी आमे हाकार होरे देखिबा हेतले, किंतु बंद होनी। गोटे पंचायत रु हमर लोक आछन्ती देखिबा भी। ए संपर्क में अधिक सूचना पे आम सहित फोन लाइन जोड़ी होती आम हरभंगा रिपोर्टर हिमांशु साहू। हिमांशु, ये जो घु घुर गर्जन हेउछि एवं अंचलवासी भयभीत अछंती, ये शब्द केउठु आसुछि ताकु नै किछि ठाब करागलान कि किछि सूचना आसलान कि को अधिकारी पहुंचलेन कि ए बाबद रे किछि तथ्य वर्तमान समय हिमांशु? देखंतु शिवानी, एटा गत 2 दिन हबो बौद्ध जिला हरभंगा ब्लॉक जो कुसंग ग्राम पंचायत रही तारी निकटर संकारी ग्राम अच्छी से गाँव गोटे छोट गाड़ियाटे अच्छी। गाड़ियारू हठात राति 12टा पर गोटे अजब प्रकार विकटाल शब्द कंटिन्यू जारी रहा, जहाँफल एत बड़ शब्द एमती होउची आसुची कोठू एमती गाँ लोके जेते जानिबा पाइले पोखरी भितरु ये शब्दटा आसुची। ताकू नहीं अंचल जो गाँ लोके से पोखरी जमा हेले आ शब्दटा कोठू आसुची सेटा जानिबा पई चेष्टा कले, किंतु जानी पारले नहीं। किंतु पोखरी भीतर ही शब्दटा विकटाल शब्द घू जोरे पवन बहिला बढ़िया शब्द होची, जहाकू नहीं ग्रामवासी भयभीत होइछंती। 2 दिन लगातार आज वर्तमान मध्य कंटिन्यू करजी से शब्द हेले काहे कोटू शब्द होची, कोन पई शब्द होची, पानी भितर सेठी तो कौन सी जीवजंतु रहिला बढ़िया भी सेमती किछि नाही, केमिति शब्द होची ताकू नहीं ग्रामवासी माने चिंतित थिबा जणा पड़छि। ए पर्यंत कौन सी घटनास्थल रे प्रशासन पक्षरु केही पहुंची नांती किंबा कि कौन सी भूतत्व विज्ञान जो रहउचंती एई कोन पई हेची तार जो ताको पाखरे ज्ञान जो शब्द आसुछि जेंते आपण कहउचंती पूरा घु घु गर्जन रे गोटे प्रकार प्रकंपित पूरा अंचल होची। 2 दिन धरी एबळी समस्या देखा देछि, किंतु ये शब्दरो कोन अनुमान करा जाउछि? अंचलवासी कोन संदेह करूछंती, कोन हेथाई पारे? देखो ग्रामवासी जहाँ कहवा कथा जे ए शब्द को नहीं कि विभिन्न ग्रामवासी भिन्न भिन्न लोकंर भिन्न भिन्न मत आसुची। किए कहूँ एटे दैवी शक्ति कहूँ ठाकुर भावे आ जो आम वन कर्मचारी कथा गोटे बेंगर शब्द होली कहते, किंतु जो भली शब्द होता कौन जीवजंतुर शब्द आम कहीपर ना, कारण जेहेतु या ऊपर जार ज्ञान थे भूतत्व विज्ञानी माने कही पारिबे। किंतु जो भली शब्द होची एथिरे स्पष्ट जे ग्रामवासी माने भयभीत अछंती। ई शब्द कंटिन्यू चालुची आ 2 दिन धरिकी चालीची, राति 12टारू कंटिन्यू ए पर्यंत चालीची। किंतु घटनास्थल रे प्रशासनिक अधिकारी कौन कर्म अधिकारी पहुंची ना जहाँ फल शब्द को लेकिन लोक मैंने गोटे चिंतित अच्छा। ये जो आसुथिबा शब्द को नहीं लोक मैंने वर्तमान समय चिंतित अच्छा, किंतु ये शब्द केउठो आसुछि, घु घु गर्जन कौन ए संपर्क में वर्तमान कौन सूचना मिल नथिले प्रशासनिक अधिकारी सेठी पहुंची नथिबा सूचना आसुछि। धन्यवाद हिमांशु आपणकर सविशेष सूचना पाए।